राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। आज के नए वीडियो में अपन के स्वागत है। संगवारी, मैं बैठे हुए प्रोग्राम देखे बर, ये तरफ लाइट मारत हे, सुधार ले आप लोग पकड़े। कृपा फरमाइश मत करो भैया हो, देख ले रहो। भाई, चैनल में नए हो, चैनल सब्सक्राइब करो, वीडियो अच्छा लगे तो लाइक, कमेंट करो। आप दिखात हूँ मैं पीछे डाहर के नजारा। ये देख सकत हो मन, सही लिखे मन तुम हिल देखत हवे। तो ये देखो जी, प्रोग्राम चालू होही। ये तरफ ये भीड़ देख सकत हो। तो संगवारी देख सकत हो, ये तरफ कार्यक्रम कुछ चालू होए पहले पूजा अर्चना होवत हे, ओकर बाद कार्यक्रम चालू होही। ये तरफ ये पूरा रंग झरोखा कार्यक्रम लगे हे, अपन मन देखथन। बोलो अम्बे भवानी की, शीतला मैया की। तो संगवारी देख सकत हो, ये हा माहौल देखे वाले जगह हवे। कार्यक्रम का बोलत हे? पूरा पारंपरिक सुभान। ये मन तो मुहिला देखत हवे। अरे, ओती कार्यक्रम चालू होही कहात हन, तो ये मन हम मुहिल देखत हे सबके सब। ओती होही जी, ओती कार्यक्रम हा। मोला का देखत तुमन हा? हैं? देख रहे हो? ओती होही, ओती, ओती देखो। पूजा अर्चना होगे संगवारी हो, अब कार्यक्रम चालू होही। पहले स्वागत होही। कार्यक्रम में देरी से सजाए है गीत बहुत सारा, तो मैं हमर गांव के सरपंच श्रीमती झामिन साहू पुष्प गुच्छ से स्वागत करी भैया विजय शर्मा जी। अहल्या वर्मा, पंच ग्राम पंचायत कचंदू। विलंब नहीं करें, वैसे भी विलंब हो चुके हैं। तो जितना जल्दी हो सके कार्यक्रम इतने बैठ के देखत रही सब यहाँ। रंग झरोखा के गायिका जी से भी निवेदन चाहूँ कि आप मंच में अपन उपस्थिति प्रदान करहु। रामचंद्र की। अब गीत और संगीत के बेरा रंग झरोखा परिवार के संग। संगवारी हो, देख सकत हो, ए तरफ कार्यक्रम चलते हवय। कुछ झलक आप ला देखा हम यहाँ। अब ए तरफ के भीड़ ला भी देखात हवय। पहले शुरू तो आ रहे तक कम नहीं जनसंख्या रहिस हवय, अभी जनसंख्या थोड़ा बाढ़ गए हे। पूरा गांव के एक ही जगह सकला हे। तो आप मन देखो भीड़ ला, एक राउंड आप लोग हैं, पूरा कैमरा घुमा के देखात हवय। देख सकत हो पूरा पब्लिक कतका आनंद और उत्साह के साथ बैठे हवय, कार्यक्रम के आनंद लेवत हवय। साथे साथ महूँ लेथव और आप मन ल ये वीडियो के माध्यम से कार्यक्रम के दिखावत हवं। देखो आप मन ह इस तरफ, अब ये तरफ ये मन संगवारी इतरावत रहिस हवय, एक दूसर ल गोटी मारत रहिस हवय। तो मोला होथे डिस्टर्ब, ते वजह से बहुत देर के दिखात रहे मन ला। मैं कहूँ चलो ओकर मन के वीडियो बनाया जाए, आप मन ल दिखाया जाए, काकर घर के हरे, आप मन देखो और डिसाइड करो। प्रोग्राम में आथे ना तो इसने मन ह हुड़दंग करथे। संगवारी हो, मैं ह निकल गे हूँ, जे जगह बैठे रहूँ, तहाँ ते जगह से। अब मैं काबर निकले हंव, काबर कि मैं घर जात हंव, कल मोला जाना हे ड्यूटी फट से, मोला आराम करे लगही, रात बहुत हो गे। अउ ए तरफ जाए के रास्ता नहीं दिखिस मोला, तो मैं ह पीछे तरफ से होवत गे हवंव, मेन रोड तरफ से। तब चलथन संगवारी हो, हाँ। पीछे तरफ आए के बाद संगवारी हो, पीछे भी मैं ह ये शूट करे हवंव, तो पीछे भी आप मन देखो कतना भीड़ हे, पब्लिक मन ह तेला नाटक वाटक भी चलत हे, तो और कुछ सुनो, अउ तरफ की भीड़ ला भी आप मन एंजॉय करो, देख सकत हो कतना भीड़ हे तेला, अउ कुछ नाटक देखथन आप मन सन। पानी दे, ऑर्डर हे, निमाड़ आथे। ले डोकरा मोला। घर में नहीं लाए डोकरी? हाँ, तो खोखा बैरच में रखे वो का। ए मार, हाव हाव करत हस, ये बताओ टूरी कहाँ हे? हाँ, अब टूरी वाले हो गे सियान, अब टूरी, 12 बछर हो गे रिहिस भैया, ये देखो, कोख में एको झन बाल गोपाल ह नहीं रिहिस। घाट घटोंदा तरिया नदिया म सगरन तानी सियान मन का। ये दे हमर मन घर कहीं नहीं, एक दू दू झन आ गे हो। तोरे डेरा उठिन टूरा होय, टूरी होय, आ जाती ते बने हो जाती। ले देख वो टूरी ह नांदिस दाई, त ये भैया मन पूछे, "का आइस बबा तुंहर घर?" कहिके, त एला का जियान परत रिहिस होही वो, टूरी ताय। अरे, कतियाती गिराक तो मत बोल। हाँ, त टूरी नोहे, लइका या, देखा तो हम जिकर घर टूरा टूरा हाबे ते मन ला। 5 साल हो गे किंजरत, फेर बाई तक खनी मिलत। अति बेइज्जती मत कर। हाँ, काला मिली वो, काला मिली, वहाँ होंडा धर के जात हे, होंडा के पेट्रोल, वो अपन पेट्रोल। सरी पैसा त आधा बीच में उरक जात। अरे इतना बेइज्जती मत कर डोकरी। हाँ, तें बड़ दिन में सठिल करई दई, बड़ दिन में करई। अरे ये रहिस हे हमर गांव में जो कार्यक्रम होथे तेकर, मैं भी घर जावत हवं। मोला एक राउंड घूम के आगे, काबर कि पीछे डहर ना बहुत भीड़ रहिस हवय, तो मैं हा वो तरफ से पानी टंकी होवत होवत ऐसे रोड रोड होवत ना, ये तरफ आए रहूं, तो ये तरफ के कुछ सीन ले रहूं, तो आप देखाए हवं। तो संगवारी हो, आज के लिए मोला विदा दो, वीडियो देखे बर आप सबके धन्यवाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़।